मिलापुन्हि। प्वय्‌लाथ्व पूर्णिमा अर्थात् पौष शुक्ल पूर्णिमा खुन्हुयात मिलापुन्हि कथं हनीगु याइ। थ्व दिं विशेष यानाः नेवाःतय् स्वस्थानी बाखं कनीपिनि बाखं कनीगु सुरु याइगु खः। स्वस्थानी बाखं मिलापुन्हि खुन्हु न्ह्याकाः सिपुन्हि खुन्हु क्वचाय्‌केगु याइ। स्वस्थानी बाखं छेँय् छेँय् थः परिवार जःछि च्वनाः कनीगु खः। बाखं कनेत सफूया पुजा यायेगु याइ। बाखं कने सिधल धायेवं बाखं पारकाः बरां, कनि, मुस्या, गुलमरी, लाखमरी आदि बाखं न्यनाच्वंपिन्त सिन्हः तिकाः बाखं पारकाः इनाः नकेगु चलन दु। स्वस्थानीया बाखं विशेष यानाः हिन्दू मार्गीपिन्सं कनीगु याःसां बौद्ध मार्गीपिं नं कनीगु याःपिं दु। थ्व स्वस्थानी बाखं पिने वःगु साहित्य मजुसे नेपाः गालय् च्वंपिं नेवाःतय्‌सं नेवाः भाषां हे च्वयातःगु धइगु न्यने दु। कालान्तरय् वनाः थ्व नेपाः गालं पिने नं प्रचार जुयावंगु खने दु। मिलापुन्हिबलय् विशेष यानाः येँय् जनबहाद्यःयात दशकर्म याइगु दिं खः। प्वय्‌ला शुक्ल अष्टमी अर्थात् पौष शुक्ल अष्टमी खुन्हु जनबहाद्यःयात जनबहाद्यः तयातःगु देगलं लिकयाः जनबहालय् पूर्व दक्षिण कुनय् च्वंगु दबुलिइ द्यः हयाः लँपुं छायेगु धकाः द्यःयात न्हूदाः याइगु खः। अर्थात् ख्वालय् तुइक पानाः मिखा, न्हाय्, म्हुतु, म्हय् गनं स्यनाच्वंगु दय्‌केगु, रंगं छीगु याइगु खः। अनं लिपा पुन्हि तक जनबहाद्यःयात निभालय् पाकेगु धकाः व हे दबुलिइ तयातयेगु याइ। मिलापुन्हिबलय् गुरुजुं व जनबहाद्यःयात पान्जु पालात च्वनाः जनबहाद्यःयात मिस्तय्‌त व मिजंतय्‌त यायेमाःगु मचाबू ब्यंकेगु, जंकु यायेगु, ई यायेगु, व्रत बन्द यायेगु आदि दशकर्म अभिषेक यानाः पुलांगु लं त्वकाः न्हूगु लं पिकाः जनबहाद्यःयात न्ह्याबलें तयातइगु देगलय् तये यंकी। मिलापुन्हि खुन्हुनिसें लच्छि तक सुथय् सुथय् तीर्थ तीर्थय् म्वःल्हुयाः शंख पुयाः माग हालावनीगु चलन दु। विशेष यानाः चिकुबलय् मचात यक्व सिलः प्वालय् च्वनाः अल्छि जुयाच्वनीगुलिं मचातय्‌त सम्बोधन यानाः थथे हाला वयेगु याः, हे जक मचात दँ दँ माग वनेत्यल, द्यः द्यः दर्शन याः वने नु। थ्व माग हालावनीगु थाय् सुयाः पानाच्वंगु खने दु। प्वय्‌ला पुन्हियात छ्याला पुन्हि नं धायेगु याः। थ्व अप्वः यानाः ख्वप सक्वय् धायेगु चलन दनि। छ्याला पुन्हि खुन्हु ख्वपय् सक्वय् पुलांगु संबाःगु ह्वगंगु चाया भाराकुरा दुवातय् दुवातय् तयाः तछ्यायेगु चलन दु। प्वय्‌ला पुन्हि खुन्हु चांगु नारायण अर्थात् हरि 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 वाहन लोकेश्वरया प्रतीक कलश भदेलतय्‌सं ज्वनाः येँय् न्हूपुखू अर्थात् रानीपुखू थ्यंके हइ। अनंनिसें राजोपाध्याय जुजुबाजीपिन्सं ज्वनाः हलमान ध्वाखा लाय्‌कुलिइ यंकाः कुमारी माजुं लसकुस यानाः तलेजु माजुयाथाय् थ्यंके यंकी। चांगुनिसें मूलपानी, दक्षिण तोका, जोरपाटी, खास्ति, चाबहिल, नक्साल, कमलारी गनेद्यः, न्हूपुखू, जमल जुनाः हलमान ध्वाखा तलेजुपाखे हयाच्वनीबलय् थःथःपिनिगु त्वालय् दुवातय् चाया प्वं घः, संबाःगु घः तयाः चांगु नारायण द्यःया न्ह्यःने थ्यंकी उगु चाभारा तछ्यानाः क्यनीगु चलन दु। थ्व हे सन्दर्भय् छ्याला पुन्हि खुन्हु दुवातय् चाभारा तछ्यायेगु चलन दु धकाः च्वयातःगु दु। थ्व चलन चांगु नारायण द्यः हइगु लँपुइ जक चाभारा तछ्यायेगु मयासें द्यःया लँपु मखुगु थासय् नं अथे चाभारा तछ्यायेगु चलन दु। थथे द्यःया न्ह्यःने चाभारा तछ्याये माःगुया छगू कारण वसपोल द्यः थःपिनि त्वालय् थ्यनीबलय् द्यःयात बेसाय् तिनाः क्यनेत प्वं घः तछ्यानाः क्यनीगु चलन धइगु न्यने दु। नेवाःतय् मान्यता कथं गनं वनीबलय् प्वं घः स्वयाः वने मत्यः धइगु दु। अथे प्वं घः खंकि अनं न्ह्याः मवंसे लिहां वनीगु चलन दु। थ्व हे चलन कथं वसपोल चांगु नारायण द्यःयात प्वं घः क्यनाः अनं न्ह्याः मवंकुसे थःपिनिगु त्वालय् हे विराजमान यानातयेत प्वं घः क्यनीगु व तछ्यानाः क्यनीगु चलन दुगु न्यने दु। थ्व चलन ख्वपय्, सक्वय्, नक्साल नापं येँया मखनय् नं आःतक नं चलन दनिगु सी दु।